प्रेजेंट बाय फुग्गी एंटरटेनमेंट। हे गे माय किया हमरा कन्या के परेशान करे छी, इतने टा कहबो हमरा मौगी से लरे अनगे मैया गे कन्या खाती बेच देबै भागलपुर के खेत गे हमरा बहू के मार भी कर देबौ के सगे कन्या खाती बेच देबै भागलपुर के खेत गे हमरा बहू के मार भी कर देबौ के सगे तोरे से कहै छियौ हे गे मैया कन्या खाती बेच देबै भागलपुर के खेत गे हमारा बहू के मार भी कर देबौ के सगे। साई रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सिंगिंग बाय गौरव ठाकुर, प्रेजेंट बाय फुग्गी एंटरटेनमेंट। हे गई हे करा तू बीछ लेली जरल जरल गायरी से हे गोटांग तोड़ देली मुंगरी के मार से हे करा तू बीछ लेली जरल जरल गायरी से हे गोटांग तोड़ देली मुंगरी के मार से मुंगरी के मार से रखबै बनाई के एकरा रानी घर के तोरे चलते बिगड़ल जाय छै एकर रोजे फेस गे हमरा बहू के मार भी कर देबौ के सगे बुझ लेने गे। साई रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सिंगिंग बाय गौरव ठाकुर, प्रेजेंट बाय फुग्गी एंटरटेनमेंट। हाँ हाँ पशुपति राइटर कह माने मोर बचनिया साफे ने कहे एकरा तो नटिनिया गौरव सन्नी कह मन ले बचनिया एक बेर ने कहल करे एकरा नटिनिया एकरा नटिनिया हनियो के समझाई दही करतन मार के लाठी नहिरायापन हो जैतो रे सगे हमर सोना के पीठ भी त सब पर करबौ के सगे बुझ गेल गे हे गे माई। प्रेजेंट बाय फुग्गी एंटरटेनमेंट।